ये तो यूपी में हो गए। लेकिन ये क्षेत्र से हमन के लगाव बेसी है। कह के आज हम अजीत हलचल बानी ते ही क्षेत्र के देन से आशीर्वाद से बानी। कह के हमारे गुरु जी देवरिया जिला का है, भाटपारानी चनुकी बाजार। और वही जगह हमारे गुरु जी स्वयं है। तो कहीं ना कहीं देवरिया जिला का आशीर्वाद हमनी पे बाटे। इहो के वही घराना का है। तो दुल्हा सरकार पे को गीत गौले हम भैया तो हमनियों के सुना दे। हां जी हां जी। लेकिन दुल्हा तो बुझाता क्यों बाई वो बिना दोबारा कोई नहीं खाए आता ना लामा। तो दूल्हा वही सामान न बोले। लेकिन आज के बात हो ई कोनो चिटकुला ना हो ना। अब तो सुनील भाई चिटकुला कहले वो कहले लेकिन हम हकीकते बात कहले सच्ची घटना ओइनी हजा। मास्टर साहब हमने के गाड़ी में मिठाई भेजोले रनिया पानी पिए के। प्लेट में काजू किशमिश पहले के अभियंता भैया खा कहले के ना मिठाई ना खाए शुगर है हमारा। ना खइबा मिठाई तो और काजू किशमिश से खा। सब लागल हलो मंडली के लोग खाए। अभियंता भैया काजू निकाल के खात नहीं खा देखत भैया खा रोका ना कजुया देख के अपना पछवा लगा के चूतरा में रोक भाई तो नाम धोइला कौन पछवा लगा के और निकाल के तब खाता। राम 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 छी छी वाह वाह ऐसे के खाला। फिर कजुया उठा के पछवा लगा के अब फिर निकाल के तब खाता। अरे क्या कर रहे रे लंगड़ा। अरे रोक भाई हे भैया ऐसे काहे खाता लगल है खिसियाए हमरा पर चुप रह हम इंजीनियर हैं कि तू हवा तू ना भैया इंजीनियर तो तू ही हवा। लेकिन इंजीनियर के ई कौन काम है कि काजू कल के तू का बुझाता रे कि हम शौखे खाता नहीं ना हम डरे खाता नहीं। काहे लगल है बतावे मास्टर साहब कि पिछले सीजन में लीची खात रही अब बिया सहिते घोटा सवेरे निकले में इतना दिक्कत भई तब से हम कोनो सामान खाई ले पहले डायरेक्ट ना खाई ले पहले साइज नाप ली लेकिन सवेरे निकल काखे कुखे का नानू पड़ी ठीक कर ला भैया साइज नाप ले वाला मैं काजू में गुह लगा के आई बुझे तर के हरदी में भूंजल बा की वही काजू है। पवन गौले रहले हां कि जोड़िया अरे बनल रहे कनिया संगे बर के अरे अरजी है लंगर के बियाहे के दिन हो लड़का इंजीनियर होकर उनका के घोड़ी पर बैठा के मुंह में लगा मत लगाई ना अब पोछी में लगा के उनका के धरा दे आ लड़का एक बेर ना कहे कि गलत लगाम लागल बा। दूल्हा के बुझा कि का जने बियाह के दिन यह नियम हो के पोछिए पर लागत हो के का जने निमन लोग का हम बुर्बक बनल देखले बानी। शादी के लड्डू हो जे खाई लू हो पछताव जे ना खाई लू हो पछताव तो होला कि बिना खइले का पछताव के खाइए के पछताव खाइए के देखा कैसन होला। देखो ई तो कहत रे कि माथे मऊ गाड़ी में लोग आ दूल्हा वही भरी आई रहले सम्मान करे अपने में से निकाल के तारा गणिया में कद लई त कैसे तब तो लगता लंगर गाड़ उड़ जाए तुरंत लगता है कुछ कह दे लेकिन दूल्हा खातिर कहे के कि अरे रहे चमकथर दम भागवा अरे रहे चमकथर दम भगवान शहर दूल्हा जी के चमकथर दम भगवान शहर दूल्हा जी के आई हो दादा दूल्हा जी के आई हो दादा दूल्हा जी के
रिमझिम तनी सुनीलो भाई के खड़ा करन ना बड़ा बढ़िया ना चले। उठी भैया उठी। कलाकारी नहीं खा छुपावे के। हेलो खाली होइए कोना धइले बा बक्सावा। वो बंद हो जाता हूँ। बैलेंस नहीं खे हो तार बक्सा सब बंद हो जाता रह सुन लो खाली अपने से घूम के सुन लिया ला। हेलो अपने से घूम के सुन लो तोहरे के कहता अभी बजाता है। कनिया संग लोकनी बाला और सहबाला कनिया संग लोकनी बाला और सहबाला कनिया संग लोकनी बाला और सहबाला धन होला धरती जहां सहरा गवाला धन होला धरती जहां सहरा गवाला आ खाली दुल्हे के नारी में तन्हे नहीं आ जाए खाली दुल्हे के नाम अरे परसंगे बरतियों के समान परसंगे बरतियों के समान सहरा दुल्हा राह चल पत्थर भगवान सहरा दुल्हा बरतिया कहिया बा बरतावा दुल्हा आगनी का अरे लीना 26 तारीख के बारात बानो है नहीं आई रहो आ चलम काहे ना हम तो रोज खालिए बने छोड़े ना उनका गान मारे के उनका फिर में छोड़ी हम कहब कि 27 तारीख के जन कन्या हमनी के घरे आवत तारी हां भैया है नहीं आई वो कन्या बहू होखस हां मास्टर साहब हां बहुरानी मत होखस हां कहे जी अच्छा रोकी ना हुआ जी है नु का बोलावे का पड़ी कन्या बहू होकस बहुरानी मत होकस काहे बहू आ बहुरानी में अंतर होला का बहू के ह ये 5 बजे सवेरे उठ के नहा धो के पूजा पाठ क के हां 2 कप चाय बना के सास ससुर के ले जाके पिया दे हां उ बहू है हां आ बहुरानी के के ह अपने 8 बजे सुतल बिया हां सास देखली कि ना जागी तो उहे चाय बना के ले गली कि ना जगबे तो तेही चाय पी ले हां हम कम से कम मर मैदान क ले हां पद के बसबाऊ जो यही से कहे के बा कि होखे सुलक्षण घर में कन्या के पाँव हो होखे सुलक्षण घर में कन्या के पाँव हो मने सुनीलो भाई के देव के बारे में झिमो के देव के बा हमनियो के देवे के होखे सुलक्षण घर में कन्या के पाँव हो घर भर के वो धोबा पर रहे उनकर नाम हो घर भर के वो धोबा पर रहे उनकर नाम हो लागो रहे तब बिना में पंकज वसुधारी बाबुआ बिना में पंकज वसुधारी बाबुआ सहरा दुल्हा जी हरि बाबुआ शेरा दुल्हा जी के रहे चंद्र हरदम मैंने बैठी ना आगे बैठी आए हो जा मैंने बैठी
जा हमें रामायण धइल बेती और पे चूतर धर देहनी रे मैं मार वाल्मीकि जी जबा जी हैं चूतर से हद बात बा जाई भैया हमने के जेकरा तिलक बारात में गा दे